हाँ भाई नमस्कार। हम हैं राउर होस्ट और दोस्त प्रकाश सिंह एक बार फिर अमेरिका से। आज के वीडियो बहुत छोट बा। हम खाली रउआ लोग के दिखाएम कि अमेरिका में जौन लाइट स्विच होखेला ऊ हमनी के भारत वाला स्विच से उल्टा चलेला। जैसे कि हई देखी, ई स्विच ऊपर के तरफ बा तो एकर मतलब भइल कि ई अभी चालू बा। ई नीचे गइल लाइट बंद हो गई, ई ऊपर आइल लाइट चालू। इहे स्विचवा जब इंडिया में रहेला तो उ जब नीचे जाला तो लाइट चालू हो जाला और जब ऊपर जाला तो लाइट बंद हो जाला। लेकिन एजा उल्टा होखेला। एक बार फिर से देखी, नीचे गइल बंद, ऊपर गइल चालू। चली बस अतने दिखाए के रहे। चली तब तक खातिर बहुत बहुत नमस्कार। और हो सके तो हमारे वीडियो के सब्सक्राइब कर ली लोग। हम फिर आएम बहुत जल्दी एगो नया वीडियो के साथ।